तजहूँ परान नजर नइ आहूँ, हरिहा जाहूँ। टेढ़ी आँखी फड़के सगुन जागे ना, जोड़ा कौआ बोले छानी में आके ना, ये दे मुनगा के डारा। लेश्वरी यदु मोर नाम आय। परसवानी अर्जुंदा, जिला बालोद के मैं रहवइया हूँ। पिताजी अशोक कुमार यदु जी के दुलौरिन बेटी, महतारी के परान हूँ। गाँव गली अउ संगी साथी के मान अउ सम्मान हूँ। कोनो मिल जाए गवइया त ओकर मन संग गीत के गवइया हूँ। हमर छत्तीसगढ़ के सुग्घर संस्कृति ला जगह जगह म बगरइया हूँ, जगह जगह म बगरइया हूँ। गाथा ह राजा से योगी बने के गाथा हे। ये में सीख मिलथे, संदेश छुपे हे। संदेश ये हे कि माया मोह ला छोड़ना हे। अब आजकल हमन देखत हन युवा पीढ़ी माया मोह में फंसे हुए हे। विद्या के माता सरस्वती, माता सरस्वती वो, जेकर जोड़ों दोनों हाथे ला, काया से दे, ये दिनेश हवय। जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़ महतारी। मैं छत्तीसगढ़िया में मैं आप मन के संगवारी सीएम मानिकपुरी। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, छत्तीसगढ़ से जुड़े हर एक कला संस्कृति, हर एक विधा ला लेके जेन भी कलाकार मन काम ला करत हे, ओखर से हमन आप मन ला रूबरू कराथन, परिचय कराथन अउ मुलाकात करवाथन। तो संगवारी हो, आज हम ऐसे एक कलाकार के पास पहुँचे हन, जेन ह मंच संचालन से लेके भरतरी विधा ला लेके अब बहुत सुंदर अउ उभरती कलाकार के रूप में जाने जात हे। हमर साथ में हवे खिलेश्वरी यदु जी। त जय जोहार। जय जोहार भैया। आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। खिलेश्वरी जी, सबले पहली हमर दर्शक मन ला आप मन ये बता, अपन थोड़ा से परिचय दे देते हो भरथरी के रूप में। अच्छा, भरथरी गीत के रूप में। परिचय दे देते हो। जी। भरथरी की जब शुरुआत करथन तो सुमरनी पहली करथन, काबर कि हमर भारतवर्ष में चलत आवत हे कि जब भी कोनो कार्यक्रम के शुरुआत करथन, अच्छा पल के शुरुआत करथन, तो पहले हम भगवान के सुमिरन करथन। भरथरी में भी सबले पहले शुरुआत करथन त भगवान के सुमरनी करथन। पहली मैं सुमरों गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानत हे। पहली मैं सुमरों गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानत हे। दूजे सुमरों दीदी, ये महेश ला वो, दूजे सुमरों भैया, ये महेश ला गा। ओकर सही नइये दानी कोनो वो, दानी कोनो वो, भाई ये दे जी। ओकर सही नइये दानी कोनो वो, दानी कोनो वो, भाई ये दे जी। विद्या के माता सरस्वती, माता सरस्वती वो, जेकर जोड़ों दोनों हाथे ला। विद्या के माता सरस्वती, माता सरस्वती वो, जेकर जोड़ों दोनों हाथे ला। काया से दे, ये दिनेश हवय, काया से देव, ये दिनेश हवय। जेकर लागत हावों मैं पैया ला, ये दे पैया ला, भाई ये दे जी। जेकर लागत हावों मैं पैया ला, ये दे पैया ला, भाई ये दे जी। शुरुआत हे। बहुत सुग्घर है। नहीं, मैं ये चाहत रहे हूँ कि मतलब आप अपन नाम, गांव, अपन पूरा गांव के परिचय भरथरी के रूप में देते हो। हाँ, भरथरी के रूप में नाम ला अपन बताना। अपन नाम, अपन गांव के नाम, ऐसे करके। हाँ, खिलेश्वरी यदु मोर नाम आय। परसवानी अर्जुंदा, जिला बालोद के मैं रहवइया हूँ। पिताजी अशोक कुमार यदु जी के दुलौरिन बेटी, महतारी के परान हूँ। गाँव गली अउ संगी साथी के मान अउ सम्मान हूँ। कोनो मिल जाए गवइया त ओकर मन संग गीत के गवइया हूँ। हमर छत्तीसगढ़ के सुग्घर संस्कृति ला जगह जगह म बगरइया हूँ, जगह जगह म बगरइया हूँ। बहुत सुग्घर। आप मन जैसे हर जगह जाथो मंच संचालन बर, त अइसने अपन परिचय देथव? हाँ, परिचय शुरू में अइसने देथन, अपन परिचय जब मांगथे, पब्लिक से डिमांड आथे कि परिचय चाहिए, तब देथों। अच्छा। हाँ। अच्छा, हमर संगवारी मन ला आप मन बताहू कि आप मन के शिक्षा कहाँ से होए हे, मतलब कहाँ तक आप मन पढ़ाई करे हो अउ अभी का करत हो वर्तमान में? अभी 12वीं तक के पढ़ाई होए हे, ए साल फर्स्ट ईयर करहूँ कॉलेज। अच्छा। जी। अउ हमन ये जानना चाहबो कि मतलब आप पहली शुरुआत काखर से करे हो, मंच संचालन से करे हो या भरतरी गायन से करे हो, काखर से करे हो? शुरुआत मोर मंच संचालन से होए हे। पहली मैं लिखत रहेंव सबले पहली मैं ह छोटे-छोटे गीत संगीत, जैसे कविता, शायरी लिखना मोर काम रहिसे। तो हमर गांव में जब मानस मंच होइसे, मानस गान प्रतियोगिता, उहाँ उद्घोषक मन आए रिहिस, तो मैं नहीं जानत रहेंव कि उद्घोषक कोन ला कहिथे, संचालक कोन ला कहिथे। अच्छा। उहाँ आए रिहिस हे आदरणीय गुरुदेव छोटू सिंघोलिया जी, धनंजय साहू भैया दौना जी, अउ हमर भैया राजेश साहू नन्हा शायर जी। कब के बात होही वो, मतलब? ये ह 2020 के बात होही, 2020-21 के, जब कोरोना निकल गे रिहिस शायद, हाँ, कोरोना के बाद के। ओकर बाद ओमन जब बोलत जाए मंच में ना, तो मैं लिख लिख के देवत जाऊँ, मतलब छोटे छोटे शायरी। अच्छा। तो ओमन ह सोचिस कि जब लइका ह लिख के दे सकथे, लिख डरथे, तब बोल काबर नहीं सके। हाँ, तो पहली गाँवेच में बोलवाए रिहिस हे, तो अपने एक ठो कविता रिहिस, तेला मैं बोले रहेंव, हिंदी में रिहिस हे। वहीं से शुरुआत होइस हे मोर, अउ मंच संचालक समिति छत्तीसगढ़ में मोला जोड़े गिस हे। उहाँ से भैया मन ला देख देख के सीखना, संचालन से शुरुआत होइस हे मोर। त मंच संचालन के कार्य, मतलब आप मन कोई लोक कला मंच से जुड़े के बात करे हो कि कहीं और से? नहीं, पहली शुरुआत होए मंच संचालक समिति से, मंच संचालन से शुरुआत होए, ओकर बाद लोक कला मंच से जुड़े हों। अच्छा, लोक कला मंच। नाम से रिहिस हे? हाँ, पहली अर्जुंदा के, हमर अर्जुंदा के लोक रंग अर्जुंदा, सबले पहली उहाँ गे हों। ओकर बाद सुरेगांव से चिन्हारी, आदरणीय देवेंद्र कुमार देशमुख कृत चिन्हारी, उहाँ उद्घोषिका रहेंव अकेली। अच्छा। अउ गाना भी गावत रहेंव, कोरस गायन करत रहेंव मैं हा, अउ काबर कि उद्घोषण में एके झन रहेंव मैं हा। तो उहाँ एके झन संचालन करों। ओकर बाद अभी लहर गंगा में जात हों, आदरणीय पुरानिक साहू जी के सानिध्य में लहर गंगा में जात हों, अउ भरथरी भी शुरू हो गे मोर। मतलब भरथरी वहीं से शुरुआत कर। जी। भरथरी ले अपन भरथरी 2024 से। 2024। जी। मतलब लगभग एक साल हो चुके। नहीं, सीखे तो 2024 से हों, लेकिन शुरुआत करे रहेंव वहाँ से मोर सफ़र, सीखत मोला 2 साल हो गे भरथरी, लेकिन शुरुआत मोर 5-6 साल से चलत मोर मंच प्रस्तुति भरथरी के। मतलब आप मन ऐसे डायरेक्ट मंच संचालन तो पहली करत रहे हो, फिर अचानक भरथरी में रुचि कैसे बढ़िस आप मन के? हमर पूरा श्रेय जाथे मोर मंच संचालक समिति वाले मन ला। जब छोटे छोटे गीत मन ला ऐसे गाना ल गाँव में भरथरी गीत ला, घोड़ा रोए घोड़सार वाले ला, तो ओमन सुने त ओमन बोलिस कि एकर गाथा भी होथे, तो ये गाथा ला भी आप मन आगे लेके जाओ करके मोला बोलिस। अउ जे दिन मैं हा ये छोटे से गीत ला गावत रहेंव ना भरथरी के घोड़ा रोए वाला, तो वो मंच में हमर आदरणीय गुरु माँ रेखा जलक्षत्री जी घलोक रिहिस हे। अच्छा। तो मोर भैया मन बोलिस के इंकर तीरा आप जाहू अउ इंकर तीरा ले लोक गाथा भरथरी ला सीख के आहू, फिर आप एक ठन विधा ला लेके चलहू करके। अच्छा, तो मतलब उखरे से सीखे हो आप मन? जी, मोर गुरु माँ हरे रेखा जलक्षत्री जी। अच्छा। उंकर तीरा सीखे हूँ। अच्छा, खिलेश्वरी जी, जैसे कि आजकल तो सोशल मीडिया के जमाना हरे, जी। है ना, सब अपन अपन ढंग से अपन अपन तैयारी करथे या अपन अपन वीडियो बनाथे, जी। लेकिन छत्तीसगढ़ी कला संस्कृति ला लेके बहुत कम लड़की हो या लड़का हो, बहुत कम ध्यान देथे। जी। अउ अइसन सोशल मीडिया के जमाना में आप मन ये भरथरी के काम ला, विधा ला लेके काम करत हो, बहुत सुग्घर बात हरे। जी। अउ एक चीज़ अउ कहना चाहूँ, मतलब कि जो विधा ला लेके चलत हो भरथरी, बहुत झन जो अभी के नवयुवक हरे, जेन मन हा भरथरी का है, उहू तक ला नहीं जाने, जी। है ना? सुने जरूर होही, लेकिन ये भरथरी विधा का हरे, मतलब कुछु ला नहीं जाने। त उ मन ला जानकारी दे बर के ओखर थोड़ा भरथरी वर्णन करके। गाथा ह राजा से योगी बने के गाथा है। ये में सीख मिलथे, संदेश छुपे हे। संदेश ये है कि माया मोह ला छोड़ना है। अब आजकल हमन देखत हन युवा पीढ़ी माया मोह में फंसे हुए हे, तो एकर संदेश यही हरे, माया मोह में फंसे हाबे ते मन ला निकालना अउ अपन संस्कृति ला लेके आगू बढ़ना। मंच में जैसे मैं प्रस्तुति देथों तो आखिरी में एक ठो शायरी भी बोलथों कि मया के तरिया म अब्बड़ चिखला हे, अरे कतका दिन ले छबड़ाए रहिबे। कामधेनु के तीर में रहिके गदही ला संगवारी तय बनाए रहिबे। मोती मिलने वाला नइ हे मोहमाया के दुनिया में, अउ लाख जतन करबे अपन हीरा कस काया के, नइ मिले सागर कस पानी चुरवा में। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला हमन आगू बढ़वाबो तो हमर जेन मानव, जेन हमला जनम मिले हे, वो जनम सिद्ध हो जाही। हमर छत्तीसगढ़ महतारी के नाम उजागर होही। अउ सबसे बड़ी बात, आजकल आप मन देखत हो सोशल मीडिया में आवत हे, कोन ह काकर मर्डर कर दिस वाला। हाँ। ये एक पूरा माया मोह के चक्कर आय। येला छोड़ के हमर राजा भरथरी ह योगी रूप ला धारण करिस। ये संदेश ला जन जन तक पहुँचाना हमर काम आय। अच्छा, राजा भरथरी कहाँ से रिहिस हे, मतलब ओखर उद्गम कहाँ से रिहिस? हाँ, राजा भरथरी उज्जैन के राजा आय, जिहाँ 56 गढ़ रिहिस हे, 56 गढ़ नगरी के वो राजा रिहिस हे। राजा चंद्रसेन ओकर पिताजी, ओकर माताजी रानी रूपदेई, ओकर बेटा रिहिस हे राजा भरथरी। 56 गढ़ उज्जैन के राजा आय, मध्य प्रदेश के। वो समय के बात होही, जिस समय छत्तीसगढ़ अउ मध्य हाँ, एके में रिहिस हे। वो समय छत्तीसगढ़ के निर्माण नहीं हो रिहिस हे, छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश एके में रिहिस हे, तब के बात आय ये ह। तो जैसे ये तो छत्तीसगढ़ी में आप मन गीत ला, मतलब भरथरी विधा ला गाथो, वैसने अन्य राज्य के मन घलो गाथे? हाँ, अन्य राज्य में अपन अपन भाषा शैली में बताथे भरथरी के विस्फोटक कथा। राजस्थान में अपन भाषा में बताथे। भारत में बहुत जगह भरथरी गीत ला गाथे। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी, राजस्थान में राजस्थानी भाषा में, उत्तर प्रदेश में जाके देखबो तो उत्तर प्रदेश में बहुत ही ज़्यादा फेमस है हमर भरथरी गीत ह। जी, अलग-अलग जगह, भारत में अलग-अलग जगह में अलग-अलग ढंग से अपन भाषा शैली में भरथरी गीत ले प्रस्तुति देथे। आप मन कहाँ-कहाँ प्रस्तुति दे बर गे हो अभी तक? भरथरी के तो अभी मोर छत्तीसगढ़ में चले हे। अच्छा। जी, अउ मंच संचालन के ह तो उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र। तो का चीज में गे रहे हो तो? संचालन। संचालन मतलब हाँ, मानस मंच। अच्छा, मानस। हाँ, रामायण मंच, हाँ। जी। खिलेश्वरी जी, हमन ये जानना चाहबो कि आप मन के जो टीम है भरथरी के, वो का नाम से चलथे, वो कहाँ से शुरुआत हुई? हमर टीम के नाम है मनमोहनी लोक गाथा भरथरी। हमन जब पहली बार सितंबर के दिन रहिसे, 2 सितंबर के, मोर बड़े भैया है तिलक राज सिन्हा, राज दुलारे के नाम से जानथे, तो ओला बताए हों, जब मैं भरथरी सीख के आए हों तो ओला बताए हों कि भैया मैं भरथरी सीख गए हों, लेकिन मोला कोई संगीत नहीं मिलत हे। अच्छा। अउ घर के स्थिति ऐसे है कि मैं ह अपन खुद के घर से टीम ला नहीं चला सकत रहे हों। तो भैया बोलथे कि हमर कनेरी में पूरा संगीत हावे, आप एक बार आओ, यहाँ रिहर्सल करबो। तो 2 सितंबर के हमर रिहर्सल में बैठे रहेन अउ 16 सितंबर के पहला मंच दे रहेन। तो टीम मोर चलथे कनेरी, जिला बालोद, छत्तीसगढ़। तो हमर टीम के नाम भी वैसने रखेन हमन ह, मनमोहनी लोक गाथा भरथरी, कनेरी के संगीत के संग परसवानी के स्वर। अच्छा, बहुत सुघर। और जैसे कि आप मन मंच संचालन करथो, तो ओमा तो आप मन ला बहुत सारा कविता वगैरह भी बोले लगे, वो सब ला कहाँ सीखो? अपन से बनाथो या ककरो द्वारा सीखे भी हो? वो कविता, शायरी एकदम ज़्यादा तो मोला नहीं आवे, केवल आए वाला जाए वाला बस आथे, और बाकी तो अपन बोल बोल के शब्द से ही मंच ला बांध डारथों मैं ह। तो भैया मन के वीडियो आवत रहिथे हमर समिति में, तो उकरे मन के वीडियो ला देखथों, सीखथों। अच्छा। जी। तो अउ आप मन के गुरु कौन है, कौन कौन? गुरु मोर गीत संगीत में मोर गुरु है आदरणीय हमर अर्जुंदा के आदरणीय मिथिलेश शर्मा सर जी, अउ गीत संगीत के मोर गुरु बहुत बड़े गीतकार, मतलब रचनाकार है वे। जी, जी, बहुत बड़े। गीत लिखे हैं। हाँ, गीतकार आय ओ हा। जब मैं नवीं क्लास में रहे हों, तब से ओकर सानिध्य में चलत हों, मैं गीत संगीत सीखत हों। अच्छा, एक आध ठन गीत आप मन ला ओखर याद होही ते सुनाना चाहू? जी, ओकर गीत अभी बहुत चलत हे, देड़ी आँखी फड़के, बहुत पुराना गीत आय, जेन ला अपने लिखे रहिसे। आदरणीय मिथिलेश शर्मा सर जी के गीत हे, देड़ी आँखी फड़के। देड़ी आँखी फड़के सगुन जागे ना, जोड़ा कौआ बोले छानी में आके ना। देड़ी आँखी फड़के सगुन जागे ना, जोड़ा कौआ बोले छानी में आके ना। ये दे मुनगा के डारा, चिरैया बांटे चारा, जरूर आबे ना। ये दे मुनगा के डारा, चिरैया बांटे चारा, जरूर आबे ना। गरजे रे बादर डर लागे ना, तोर बिना सुन्ना राजा घर लागे ना। पानी लेवत हे झलारा, नौधा ना झिपारा, जरूर आबे ना। पानी लेवत हे झलारा, नौधा ना झिपारा, जरूर आबे ना। बहुत सुघर सुमधुर आवाज है आप मन के। आप मन भी कोई अभी तक के कोई आपके पास ऐसे नहीं आया कि एल्बम सॉन्ग बर गीत गाओ ऐसे टाइप? नहीं, गीत गाए बर तो बहुत से आथे। पहली मैं लिरिक्स देखथों कि लिरिक्स कैसे है। हाँ। और जब से भरथरी विधा में चलत हों ना, तब से ये छत्तीसगढ़ी गीत, अभी तो वैसे शब्द शैली में तो बहुत अच्छा रहिथे, लेकिन एक विधा ला चलाना है करके रिकॉर्डिंग गीत बर अभी मना करे हों मैं। हाँ, लिखे बर बहुत सारा गीत भी लिखत हों, अभी शुरुआत करत हों मैं। जी, दो तीन गीत लिखे हों मैं। हाँ, एक ठो हमर चिन्हारी के गीत रहिस हे, उही में जोड़ के एक ठो मैं गीत लिखे रहे हों, ओकर छोटे से सुनाना चाहूँ। काखरो माया म नइ हे रे अब आस, काखरो माया म नइ हे रे अब आस, हमला पाहू कहाँ, अमराहू कहाँ, हमला पाहू कहाँ, अमराहू कहाँ। तोर मया मा बही बने गीत गाहूँ, तजहूँ परान नजर नइ आहूँ। तोर मया मा बही बने गीत गाहूँ, तजहूँ परान नजर नइ आहूँ। हाँ रे हाँ जाहूँ, हाँ जाहूँ सब ल छोड़ के, किरिया बचन सब तोड़ के। संगवारी तैं रहिबे मोर बर खास, संगवारी तैं रहिबे मोर बर खास, हमला पाबे कहाँ, अमराबे कहाँ, भुलाबो नहीं, बिसराबो नहीं, मया मा उड़बो चिरैया बन अगास। का बात हे, एकदम दिल खुश होगे गीत ले। एखर रिकॉर्डिंग वगैरह कब करा? एकर रिकॉर्डिंग हो गे हे चिन्हारी में, तो चिन्हारी के गीत हरे हा। अच्छा। मतलब एला मैं अपन तरीका से बना हों, ये गीत के लिरिक्स ला मैं लिखे हों, संगीत थोड़ा से उकर से ले हों। मतलब ये जी, अभी हाँ, बनाए के बाकी हे। हाँ, अभी अब बनाए के बाकी हे। उकर वाले में तो हो गे, उकर वाला गीत हा, लेकिन ये मोर ह बचे हे। पता नहीं, वो तो काम हो भी सकथे, चोरा भी सकथे। अब काबर गीत अब पहली बहुत लिख लिख के मैं हा पोस्ट करत रहेंव इंस्टाग्राम में, तो एक ठो आईडी हैक भी हो गे रिहिसे। अच्छा। हाँ, तो लिखनाच बंद कर दे हों। अच्छा, अभी आपके का नाम से इंस्टाग्राम आईडी चलथे? इंस्टाग्राम खिलेश्वरी यदु मनमोहनी। अच्छा। जी। तो अउ कुछ आप मन बताना चाहू अपन जीवन के बारे में कुछ दर्शक मन ला? जीवन के बारे में तो कलाकार मन के संघर्ष ही रहिथे, संघर्ष करत रहिथन, आगे बढ़थन, तब यहाँ तक पहुँचथन। अउ आप मन के आगे का सपना हे? आगे भी यही सपना है कि अपन कलाकारी बस मत छूटे, कलाकारी में आगे बढ़ते रहों। सबसे बड़ी बात हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, जी। जिहाँ भी जाथों, ये संस्कृति के बारे में बताथों मैं ह। छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे लेके जाना मोर सबसे बड़े उद्देश्य है। अच्छा। जी भैया। बहुत बहुत सुघर। और मैं ये पूछना चाहत हूँ कि जैसे कि फैमिली के बात करें आप मन के, त फैमिली में कौन कौन रहिथे? परिवार में मोर चाचा, बड़े पापा परिवार पाँच पाँच, ओमन 10 हो गे। अच्छा। मोर डोकरी दाई हे, हाँ, दादी हे एक झन, और मोर परिवार में पापा हे, माँ हे, मैं बड़े हरव, मोर बहिनी छोटे हे, ओकर बाद मोर भाई सबले छोटे। ओमन का करथे? ओमन कुछ पढ़ाई करत हे। लोक कला में जुड़े हे? नहीं, ओमन हा गाना तो अच्छा गाथे, मोर बहिनी हा, मोर से भी अच्छा आवाज़ हे ओकर, लेकिन पढ़ाई के चलते ना ओहा नहीं जा पाथे, मंच वंच भी नहीं देवात हों ओला अभी मैं हा। पढ़ाई के बाद जाही। अउ मोर भाई हा वो पैड वैड बजाए वाला ज़्यादा सिस्टम में रहिथे, तो ओकर भी पढ़ाई के बाद ही ओला सिखाहूँ, अभी नहीं सिखात हूँ। अच्छा, ठीक है। खिलेश्वरी जी, जैसे कि आप मन के गांव हवे परसवानी, ओखर बारे में बताते कि। हाँ, हमर गांव ला एक बार पेपर छपे रिहिस त हमू मन जानेन, कुआं के गांव कहिथे हमर गांव ला। हाँ। तो ओकर में हा शायरी लिखे रहे हूँ। अच्छा, अपन गांव के बारे में। जी। कुआं के गांव कहे जाथे हमर परसवानी, अमृत हे जिहाँ के पानी, हाँसी ठिठोली अउ सुग्घर लागे लोगन के बानी, ए हरे हमर परसवानी। छोटे हे गांव हमर, मया अब्बड़ बाढ़े हे, बहुत पुराना बर अउ पीपर के रुख अभी भी ठाढ़े हे। आए साल म मिलत रहिथे सुग्घर सुने बर रामायण के बानी, ये हरे हमर सुग्घर परसवानी, ये हरे हमर सुग्घर परसवानी। बहुत बहुत सुंदर। अइसने आप मन आगे बढ़त रहो, भरतरी के क्षेत्र में हो चाहे मंच संचालन के क्षेत्र में हो, हमर चैनल के माध्यम से आप मन ला अइसने गाड़ा गाड़ा बधाई हे और अइसने आप मन तरक्की करत रहो। तो संगवारी हो, हमर मन के आज के इंटरव्यू कैसे लगिस हे? अगर कुछ गलती होही तो क्षमा करहू, बाकी पसंद आइस होही तो जरूर लाइक करहू और अपन संगी साथी मन ला जरूर शेयर करहू। तो आज के लिए बस अतना ही और बस देखत रहो मैं छत्तीसगढ़िया। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, आप सबो के मया दुलार इसने बने रहय। धन्यवाद भैया आप ला भी।